पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सौम्याच्या भडव्यान मरी एकीस बिहाडली आणि ती सरकारच्या राणी उल्हास पाव Ya, त्या जकात वहू फौजली haleluya, तो आपले संगले बरी जीवन जला haleluya, आमापसो देवा लागी माग haleluya, संतोषानी उल्हास पाव औंकार मरिये haleluya, की त्या सोमी खरोस जीवन जला haleluya, माग्या ये देवा तुझ्या पुता आमच्या सम्या जेजू ख्रिस्तच्या जीवनपणावर बी संसार संतोष सांग तुझे दया केली त्याचे मये अंकार मरिय बरी फास सस्ताचे जिन्ने संतोष संकाला बस करून मागता त्यास ख्रिस्त आमच्या सम्या मरी फात आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सदा आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा कल्या भडव्या म्हज्या राखण्या सरकेचे दयेन म्हाका दिलाय तुझ्या तब्येन म्हजे मत सोडाय म्हाका राग संभाळ आणि सलय आमेन. ससनसो विषय दितांका येसुम्या निरंतर प्रकाश संचर पंपदी समाधान ते विषय घेऊन देत आमेन. सत्मानता देवात सर्व पदवेदार बाप्पा सर्ग आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता तसे एकलाच पुतात आमच्या सौम्या जो पवित्र आत्म्यावर गर्भीन संभवलो अहंकार मर्याद तावन जन्मलो पांच प्लत काल तने खर्च असले तका कुरसार जडलो तो मेलान तका निके पेलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यान तो जीवन जलो सर्गार चढलो सर्व पदवेदार देव बापाच्या उज्या बसला तैंता दिव्या आणि मल्ल्याची उंचबी करून घेतलो सत्मानता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकतात पथकांचे बक्षणे पुढेचे जीवन पण आणि ससनाचे जीवित आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जा तुझे राजम खायो तुझी कुशी जशी सरकार जाता तशीच संसारान जा नमान मरिये कृपेन भरले समय तुझ्या सवयांचा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले समय तुझ्या सवयांचा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले समय तुझ्या सवयांचा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बाप्पात आणि पुतात आणि पवित्र आत्म्या एक घडी भर आमच्या दोळ्या आम्ही दंप्या दोन्ही हात आमच्या काळजाच्या दवऱ्या या ब्रेसराच्या दिसा देवाचे उद्धार आमका म्हणता Ecclesiastic chapter 3 verses 1-2 देवाचे उत्तर म्हणता एका वस्तूक एक काळ असा आकाशा पंदा हर एका कामाक एक वेळ असा एक वेळ जल्मोक एक वेळ मरोक एक वेळ रोवूक एक वेळ रोयलेले हुमटून काढून हर एका की एक वेळ असा एक काळ असा एकाकी सौम्याच्या हजरपणात एकाकी एक वेळ असा तो वेळ येसर
आम्ही राखून राहू कसा, राखून राहू कसा. सौम्याची खुशी आमच्या जीवितात छारी जाऊच्या खातीर. सौम्याची खुशी आमच्या जीवितांत कितें म्हणून सोदून काडचे खातीर ऐकून देवाचे उतर म्हणता. साम चॅप्टर 5:2-3 देवाचे उतर म्हणता, सर्वेस्परा सकाळच्या वेळार तू म्हजो ताळो ऐकताय. सकाळच्या वेळार तू म्हजी विनंती हांव तुझ्या मुखार दवरता, आणि तुजेर हांव म्हजी नदर लावन रावता. तुजेर म्हाका जाप दितल्या तुजेर म्हजी नदर लावन रावता. आयझाया 48:17 हांव सर्वेस्पर इस्रायेलाचो पवित्र देव तुजो सडवणदार अशें म्हणटा. हांव सर्वेस्पर तुजो देव, तुज्या फायद्याचे ते हांव शिकयता. तुवें खंयच्या वाटेन चलय त्या वाटेन हांव चलयता. आमच्या जिवितांत सारखी मांडवळ घालतलो तो समी आमचो देव जावन आसा. तोच आमचो देव जावन आसा. परच्या दिसा एकलो भाव तरणाटो कॉल कर म्हणटालो, ब्रदर म्हाका ट्राय जाली, म्हाका आतां 24 उतरली. ब्रदर 1 वर्स रावल्यार म्हाका युरोप गे कॅनडा गे ट्राय करयत, बट म्हजी कुटुंबाची म्हज्या पाटी पडल्यान प्रेशर घालते आसात. म्हाका राखोंक जायना ब्रदर. म्हाका एक काम जायचें ब्रदर. गल्फाक वचोसय ब्रदर. आज कितले जाणां प्रेशर घालना आसात. आज आमी प्रेशराक लागून, जिविताच्या प्रेशराक लागून हांव थंय आसा, दरवट थंय आसा. देवाचे उतर म्हणटा आज आयझाया 1:8 उलोवन पळोवया. सोम्याच्या हजरपणांत वचून उलोवंक जाय. सोम्याच्या हजरपणांत बसून उलोवंक जाय. साम 5:3 सांगता प्रमाणे ताच्या हजरपणांत आमची विनंती दवर. तो उलयता मुशेर, ताणें जाप दिता मुशेर राखून रावंक जाय. तो खंडीत जाप दिता. तो बरी मांडावळ घालता. आज हांव ह्या सुवातेर येवन पावचे जाल्यार आतांच जाय म्हणून आमी केल्ले न्हय. आतांच जाय म्हणून हांव धडपडलो न्हय. हांवें मागले, हांव राखलो. सोम्याच्या हजरपणांत राखलो. समाधानान सोंसणीकायेन राखलो. म्हजी विनंती सोम्याच्या हजरपणांत दवरली, आनी एका पटेन दवरली, आनी हांव राखून रावलो. सोम्याचो ऐन वेळ येता म्हणशें. जेन्ना तो वेळ आयलो तेन्ना सगळें कशें जालें म्हूण कळीत ना. हांवें चिंतल्याच्या की कितलेशे पयलें सगळें काम सोम्यान कर दिलें. कित्याक सोम्याच्या त्या वेळा खातीर आमी राखून रावसय. आज म्हज्या आनी तुज्या जिवितांत एक तो सोमी करता न्ही गे. त्या सोम्याक पदवी आसा न्ही गे. आज आमचो भाव अरुण आसा, पोलंड गेला. तो सोम्याच्या हजरपणांत बसतालो आनी सोम्या लागीं मागतालो. ताची वेळ घडी येता मुशेर तुमच्या जिवितांत ती वेळ घडी येता मुशेर आमी सोंसणीकायेन, मागण्यान आनी थिरासणेन राखून रावंक आसा. खंयचेय डिसिशन आमी केदाळे अर्जंटान घेवचें न्हय. प्रॉब्लेमांत आसतना डिसिशन घेवचें न्हय. वेट करया. सोम्याच्या हजरपणांत रावून, सोम्याच्या हजरपणांत समर्पण दिवन वेट करया. ऐन काळार सोमी तुज्या मागण्याक जाप दितलो. ऐन काळार तो काळ येता मुशेर आमी राखून रावंक आसा. कितेंच गडबड जायना. आमी भिवची गरज ना. आमचें जिवीत अगर आमी सोम्याच्या हजरपणांत समर्पण दिता, विश्वास या
आम्ही खंयच्या देवाक समर्पून दिता असांव तो केवल मूर्ती नाही, तो केवल एक चिंतप नाही, इमॅजिनेशन नाही, तो नीज जावन आसा. नीज जावन आसा तो म्हजो आनी तुजो देव. जोब 19:25 तो जियेता. उगडापण ग्रंथात देवाचे उतर म्हणटा, हांव जो आदी आसलो, जो मेल्लो, परतून जिवंत जाल्लो आनी केदीच मरसना दिसलो. आरंभ आनी अंत तो जावन आसा. म्हजे की पयले, म्हजे की आदी कोणूच नासलो, म्हजे उपरांत कोणूच आसना तसलो म्हजो आनी तुजो देव जावन आसा. त्या सम्याच्या मुखार आम्ही समर्पण देताना ते जेजू सांभाळता, सम्य सांभाळता. त्यांचं अवघड जावंक दिना, कितेंच वायट जावंक दिना. त्या देखून त्या सम्याक आमी अर्घ्य दिया. आमच्या माईकान म्यूट करया, त्या सम्याची आमी स्तुती करया. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. स्तुति तुका, महिमा तुका, वंदन तुका. Hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, Jesus, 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 Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. Jesus, organ to kasame, Jesus, hoglap to kasame, Jesus, vandan to kasame, Jesus, mahima to kasame, Jesus, man to kasame, Jesus, stuti to kasame, Jesus, jay to kasame, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. म्हज्या Hallelujah. मोगाच्या भावा, म्हज्या मोगाच्या भयणी, परत एक पटी सांगता, तुझ्या जिवितांत खंयचेच लेट नाही, खंयचेच लेट नाही. ताका सारको वेळ सोम्यान ना मेळला. सोमी तुजे खातीर दिता ते बऱ्यांतले बरें दिता. सुमार 3 वर्सां आदी म्हाका एका व्यक्तीन कॉल केल्ले. त्या व्यक्तीचे सुमार 35 एज जाल्ली, काजर जावन येतले. आनी तो व्यक्ती कितें म्हणटालो, ब्रदर म्हणजे काजर जावना, प्रपोजल मेळटत ना, प्राय उत्तर ते आसा. हांवें सांगलें आमी मागया, सोम्याचो वेळ आसा. बरी मांडवळ सोम्याच्या हजरपणांत जर तूं समर्पिताय, तुका तो निराश जावंक सोडना. त्या दिसावन मागोवंक सुरू केलें. विदीन 6 months त्या व्यक्तीचे काजर जाले. बरे लाईफ पार्टनर त्या व्यक्तीक फावो जाले. चडीत तो व्यक्ती म्हणटा, म्हाका बरे लाईफ पार्टनर मेळ्ळा, बरो लाईफ पार्टनर मेळ्ळा. हांवें राखल्यार देवान म्हाका निराश करूना. त्या देखून म्हज्या जिवितांत सगळें बरें करता. त्या सोम्याक कळयत आसतना एक टेस्टमनी आसा, ती आमी टेस्टमनी आयकुया आनी त्या सोम्याक आमी अर्घ्य दिवया. ह्या मागण्याच्या सुरवातेरच त्या सोम्याक आमी अर्घ्य दिवन ही टेस्टमनी आयकुया. Good morning, brothers and sisters. Good morning, sister. My name is Elisa. I want to thank and praise God for His wonderful works, the miracles that has taken place. For my resident was not possible and was getting rejected so many times.
And then I asked this brother, Lancy, for praying. Finally prayed, and after that 2 weeks or something, God really worked a great miracle in Sanda Vasta for me, and it's really my resident is done. I thank and praise God for God who worked so much miracle in my life and given me resident that I can stay in Kuwait, and bless this brother who prayed for me and all the teams. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Glory to Thank Jesus. you, Jesus. Praise you, Thank Jesus. you, Jesus. Hallelujah. Hallelujah. Thank you, Jesus. Hallelujah. देव Hallelujah. ओवरतो हांवें मागले म्हणून नाही आज भावार्थ आजच्या आमच्या जिवितांत सगळ्या टायमार देव करता त्या देखून त्या देवा करगायत असताना आयुष्येसरान मागया आज आमचे जिवीत आशीर्वादाचे जावचे पासून आमच्या जिवितांत सगळ्याचे आशीर्वादा आम्ही अनुभव करच्या पासून मागया आमच्या जिवितांत आमचे कुटुंब आशीर्वादी जावचे पासून मागया आमचे काम आशीर्वादी जावचे पासून मागया आमचे कामाचे सुवात आशीर्वाद जावचे पासून मागया आम्ही पॉइंटचे सुवात आम्ही पॉइंटचे वाहन आशीर्वादी जावचे म्हणून मागया आम्ही मागया आमचो बास आशीर्वादी जाऊ दे आमची कंपनी आशीर्वादी जाऊ दे म्हणून येऊ तर 5 पटी सांगता म्हणून रिपीट करूया डिटरॉनॉमी 28:3-6 आशीर्वादी जातलोय तू शहरात आशीर्वादी जातलोय तू गावात आशीर्वादी जातले तुझे कुडीचे फळ तुझ्या शेतांतले पीक तुझ्या गर्वा पसराची वस्त्रा तुझ्या हिडाची बकऱ्या पिला आशीर्वादी जातले तुझे दाणे आणि तुझे पीठ मळपाचे आयतात आशीर्वादी तू भितर सरतना आशीर्वादी तू भायर सरतना डिटरॉनॉमी 28:3-6 आशीर्वादी जातलोय तू शहरात आशीर्वादी जातलोय तू गावात आशीर्वादी जातले तुझे कुडीचे फळ तुझ्या शेतांत तुझ्या करवा पसराची वस्त्रा तुझ्या हिडाची बकऱ्या पिला आशीर्वादी जातले तुझे दाले आणि तुझे पीठ मळपाचे आयतात आशीर्वादी तू भितर सरताना आशीर्वादी तू भायर सरताना डिटरॉनॉमी 28:3-6 आशीर्वादित जातलोय तू शहरात आशीर्वादी जातलोय तू गावात आशीर्वादी जातले तुझे कुडीचे फळ तुझ्या शेतांतले पीक तुझ्या गर्वा पसराची वस्त्रा तुझ्या हिडाची बकऱ्या पिला आशीर्वादित तुझे दाले आणि ती तुझ्या पीठ मळपाचे आयतात आशीर्वादित तू भितर सरताना आशीर्वादित तू बाहेर सरताना डिटरॉनॉमी Deuteronomy 28:3-6 28:3-6 आशीर्वादी आशीर्वादित जातलोय तू जातलोय शहरात तू शहरात आशीर्वादी जातलोय आशीर्वादित तू गावात जातलोय तू गावात आशीर्वादित आशीर्वादी जातले जातले तुझे तुझे कुडीचे कुडीचे फळ फळ तुझ्या तुझ्या शेतांतले शेतातले पीक बकऱ्या तुझ्या गोरवा तुझ्या पसराची गर्वाची वस्त्रा तुझ्या तुझ्या हिंडाची हिंडाची बकऱ्या बकरीला आशीर्वादी जातले आशीर्वादित तुझे जातले दाले तुझे दाले आणि तुझे आणि पीठ तुझे पीठ मळपाचे मळपाचे आयदान आयदान आशीर्वादी तू भितर आशीर्वादित तू भितर सरताना सरताना आशीर्वादी आशीर्वादित तू तू भायर बाहेर सरताना सरताना नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सगळे आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सगळे आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सगळे आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाचे माय आम्हा पाप्यांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळात आमेन. परत एक पटी डिटरॉनॉमी 28:3-6 सांगता म्हणून रिपीट करून मागच्या विशेष सरान आज आमचे शहर आम्ही खंयच्या शहराचा आशीर्वादी जातलोय तो शहरान म्हण देवाचे उतर पहिले आम्ही आजचे शहर त्या सोम्याच्या हातात समर्पण देऊया हे शहर आशीर्वादी जाऊन दे भरपूर तऱ्हानं खामा उगते जाऊन दे कंपन्या उगते जाऊन दे प्रोजेक्ट उगते जाऊन दे या गावात आम्ही आजच्या पाय दवरले गाव ह्यो पाय दवरलो गाव बेसवानी बरो दे भरपूर उदंड मापान पीक या राष्ट्रात सोमी प्रोव्हाइड करून दे या गावात काम करतले कितले जण काम करतात त्याच्या सगळ्याच्या कामाचेर
सोम्याचो आशीर्वाद देवून येऊ दे म्हणून सांगात म्हणून येऊ तर 5 पटी परत 1 पटी रिपीट करूया. Deuteronomy 28, 3 to 6. आशीर्वाद जातलोय तो शहरात, आशीर्वादी जातलोय तो गावात, आशीर्वादी जातले तुझे कुडीचे फळ, तुझ्या शेतांतले पीक, तुझ्या गर्वापासूनची वस्त्रा, तुझ्या हिडांची उतरा पिला, आशीर्वादी जातले तुझे दाले आणि तुझे पीठ मळपाचे आयदान, आशीर्वादी तो भितर सरतना, आशीर्वादी तो बाहेर सरतना. Deuteronomy 28, 3 to 6. आशीर्वादी जातलोय तो शहरात, आशीर्वादी जातलोय तो गावात, आशीर्वादी जातले तुझे कुडीचे फळ, तुझ्या हिडाचे बकऱ्या पिला, आशीर्वादी जातले तुझे दाले आणि तुझे पीठ मळपाचे आयदान, आशीर्वादी तू भितर सरतना, आशीर्वादी तू बाहेर सरतना. Deuteronomy 28, 3 to 6. आशीर्वादी जातलोय तो शहरात, आशीर्वादी जातलोय तो गावात, आशीर्वादी जातले तुझे कुडीचे फळ, तुझ्या शेतांतले पीक, तुझ्या गर्वापासूनची वस्त्रा, तुझ्या हिडाची बकऱ्या पिला, आशीर्वादी जातले तुझे दाले आणि तुझे पीठ मळपाचे आयदान, आशीर्वादी तू भितर सरतना, आशीर्वादी तू बाहेर सरतना. Deuteronomy 28, 3 to 6. आशीर्वादी जातलोय तो शहरात, आशीर्वादी जातलोय तो गावात, आशीर्वादी जातले तुझे कुडीचे फळ, तुझ्या शेतांतले पीक, तुझ्या गर्वापासूनची वस्त्रा, तुझ्या हिडाची बकऱ्या पिला, आशीर्वादी जातले तुझे दाले आणि तुझे पीठ मळपाचे आयदान, तू भितर सरतना, तू बाहेर सरतना. Deuteronomy 28, 3 to 6. आशीर्वादी जातलोय तो शहरात, आशीर्वादी जातलोय तो गावात, आशीर्वादी जातले तुझे कुडीचे फळ, तुझ्या शेतांतले पीक, तुझ्या गर्वापासूनची वस्त्रा, तुझ्या हिडाची बकऱ्या पिला, आशीर्वादी जातले तुझे दाले आणि तुझे पीठ मळपाचे आयदान, आशीर्वादी तू भितर सरतना, आशीर्वादी तू बाहेर सरतना. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सुवासा, स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सुवासा, स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सुवासा, स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. परत एक पटी Deuteronomy 28, 3 to 6. दुसरे देवज्योतर म्हणता आशीर्वादी जातले तुझे कुडीचे फळ, आमचे कुडीचे फळ आमच्या भुरग्यांक सुम्याच्या हातान समर्पण देऊन मग या घडी ते भुरगी आशीर्वादी जाऊन दे, आशीर्वादी जाऊन दे, गेल्ल्या जाग्यार आशीर्वादी जाऊन दे, तांचो फुडार आशीर्वादी जाऊन दे, हर एका वाईट हॅबिट येतावन अस्कतकाय येतावन तांकां सुटका मेळूं दी, देव तांकां जाणवायन बरो दी, तो देव तांकां सोलोन बरो दी. विशेष रान माग्या त्या सोम्याच्या हजरपणात ही भुरगीं केदाळय वाडो दी, आमची भुरगीं फुडारी जाऊन दी, राष्ट्र चलोवची, राज्य चलोवची माग्या विशेष पवित्र सभेत वावुरचे दसरे भुरगीं जाऊं दे म्हणून परत एक पटे माग्या किंचित भुरगीं पिडेस्त आसात, शिकपाक करत आसात, जावंक पुरो विंगड तरेच्या समस्यांनी आसात, डिप्रेशन आसात, कितले भुरगीं आवोपेन संगल आयकनात, हर एका भुरग्यांनी आशीर्वादी जावचे पडत सांगाता म्हणून येऊ तर 5 पटी रिपीट करया. Deuteronomy 28, 3 to 6. आशीर्वादी जातलोय तो शहरात, आशीर्वादी जातलोय तो गावात, आशीर्वादी जातले Deuteronomy 28, 3 to 6. आशीर्वादी जातलोय तो शहरात, आशीर्वादी जातलोय तो गावात, आशीर्वादी जातले तुझे कुडीचे
तुझे फळ तुझ्या गर्भपस्त्राची वस्त्रा तुझ्या हिडाची बकऱ्या पिला आशीर्वादित जातले तुझे दाले आणि तुझे पीठ मळपाचे आयदान आशीर्वादित तू भीतर सरतना आशीर्वादित तू बाहेर सरतना डिटोरॉनॉमी 28:3-6 आशीर्वादित जातले तू शहरात आशीर्वादित जातले तू गावात आशीर्वादित जातले तुझे पुढीचे फळ तुझ्या शेतांतले पीक तुझ्या गर्भपस्त्राची वस्त्रा तुझ्या हिडाची बकऱ्या पिला आशीर्वादित जातले तुझे दाले तुझे पीठ मळपाचे आयदान आशीर्वादित भीतर सरतना आशीर्वादित तू बाहेर सरतना डिटोरॉनॉमी 28:3-6 आशीर्वादित तू भीतर आशीर्वादित जातले तू शहरात आशीर्वादित जातले तू गावात आशीर्वादित जातले तुझे पुढीचे फळ तुझ्या शेतांतले पीक तुझ्या गर्भवस्त्राची वस्त्रा तुझ्या हिंडाची बकऱ्या पिला तुझे दाले आणि तुझे पीठ मळपाचे आयदान आशीर्वाद तू भीतर सरतना आशीर्वाद तू बाहेर सरतना डिटोरॉनॉमी 28:3 नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सवयासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सवयासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सवयासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो सौतर माग्य विशेष देवाचे उत्तर म्हणता आशीर्वाद जातले तुझे दाले आणि तुझे पीठ मळपाचे आईत दान आज विशेष माग्या आम्ही कंच्या जाग्यार काम करता आज कितले जना काम करते असतात वर्षात काम करते असतात पण त्यांच्या हातात सांभाळ उराना आज त्यांची प्रॉपर्टी त्यांची उराना आज जाऊन पुरो बँक बॅलन्स उरतेत ना सोम्याच्या हातात समर्पण देऊन माग्या विषय करान त्या हरजेतले इंटेन्शन्स समर्पण देऊया तसेच विजाचे समस्ये सोम्याच्या हातात समर्पण देऊन माग्या कितले जणांचे जाऊन पुरो एम्प्लॉयरान केस केल्या जाऊन पुरो एम्प्लॉयरान फसयला जाऊन पुरो सोम्याच्या हातात समर्पण देव्या कडले पैसे हातांत तुरंत लोनाचे समस्ये EMI चे समस्ये सोम्याच्या हातान भेटवून देऊन माग्या आज गोल्डचे हात आशीर्वादी जाऊन दे बिझनेसा वाढवून देत बिझनेसा फळाबरी जाऊन देत म्हणून मागून सांगात म्हणून येऊ तर 5 पटे रिपीट करूया डिटोरॉनॉमी 28:3-6 आशीर्वादी जातलोय तू शहरात आशीर्वादी जातलोय तू गावात आशीर्वादी जातले तुझे कुटीचे फळ तुझ्या शेतांतले पीक तुझ्या गर्भपस्त्राची वस्त्रा तुझ्या हिडांत बकऱ्याची पिला आशीर्वादी जातले तुझे दाले आणि तुझे पीठ मळपाचे आयदान आशीर्वादित तू भीतर सरतना आशीर्वादित तू बाहेर सरतना डिटोरॉनॉमी 28:3-6 आशीर्वादी जातलोय तू शहरात आशीर्वादी जातलोय तू गावात आशीर्वादी जातले तुझे कुटीचे फळ आशीर्वादी तुझ्या शेतांचे पीक तुझ्या हिंडाची बकऱ्या पिला आशीर्वादित जातले तुझे दाले आणि तुझे पीठ मळपाचे आयदान आशीर्वादित तू भीतर सरतना आशीर्वादित तू बाहेर सरतना डिटोरॉनॉमी 28:3-6 आशीर्वादी जातलोय तू शहरात आशीर्वादी जातलोय तू गावात आशीर्वादित जातले तुझे कुटीचे फळ तुझ्या शेतांतले गर्भपस्त्राची वस्त्रा तुझ्या हिडाची बकऱ्या पिला आशीर्वादित जातले तुझे दाले आणि तुझे पीठ मळपाचे आयदान आशीर्वादित तू भीतर सरतना आशीर्वादित तू बाहेर सरतना डिटोरॉनॉमी 28:3-6 आशीर्वादी जातलोय तू शहरात आशीर्वादी जातलोय तू गावात आशीर्वादी जातले तुझे कुटीचे फळ तुझ्या शेतांतले गर्भपस्त्राची वस्त्रा तुझ्या बकऱ्या पिला आशीर्वादी जातले तुझे दाले तुझे पीठ मळपाचे आयदान आशीर्वादित तू भीतर सरतना आशीर्वादित तू बाहेर सरतना नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सवयासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो भाग्यवंती आम्हा बाप्या खातीर विनंती आतां आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सवयासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो
भाग्यवंती मरिये देवाचे माय आत्मा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमित्र सुभे आसा स्त्रियां भितर तू सदी आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माय आत्मा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. या क्रियेच्या कणांचा तर आम्ही दिंबीर पडया विशेषरान मागया एझेकिएल 36:27 विशेषरान या अक्रियेच्या कणान समर्पण देऊन मागया विशेषरान हे सगळे जमत सम्याच्या तान भेटून देऊया. या जमतीन तो आवडतला हर एकल्या सम्याच्या तान समर्पण देऊया. सगळे टीम सम्याच्या तान समर्पण देऊया. कितले जण आमच्या लागी मागोंक सांगला तांकां सम्याच्या तान समर्पण देऊया. आज विशेषरा समर्पण देऊया. सिल्विया म्हणली बहीण आज रेडिएशन असा विशेषरा त्या बहिणीक सम्याच्या तान समर्पण देऊया. समर्पण देऊया. विशेष तरान आमची फिरगस विशेष तरान आमची अख्खी पवित्र सभा विशेष तरान माग्या आमच्या मुखल्या विसवून येऊच्या पापसाहेबा बसत आणि तांच्या ताबेन देवान दिवच्या सगळ्या हिंडाक सम्याच्या तान समर्पण देऊया. मागया विशेष तरान आम्ही पेंतेकोस्ताच्या तयार आसा परत एक पटी सगळी पवित्र सभा नवे पेंतेकोस्त अनुभव करून दे. मागया आमचे याजक धर्म बहिणी सगळे अभिषिक्त पवित्रपणाचे देणे तांकां लाभून दे. सोम्याच्या राजा खातीर वावरूंक जाय आसली ती उर्बा देव तांकां फावो करून दे. तो दैवी कोत्म तांकां बळवंतरान चलोवन दे. मागया आज पवित्र सभेन कितें कन्फ्युजन आसा सांग करू आज ते सगळे कन्फ्युजन तो पवित्र काढून उडोवन दे. मागया पवित्र सभेंत नवी देव फोणी देव भुरग्यांक विंचून काडून दे. मध्ये तांकां सोम्याच्या राजान पावोवचे खातीर तशेंच कितल्या जाण आमच्या लागीं मागोंक सांगला एक तांच्यो गरजो विशेष तरान ह्या दिसांनी कितल्या जाणांच्या घरांनी फंक्शन चलचे आसा तांकां सोम्याच्या तान समर्पण दिवया. प्रियाच्या घरा फंक्शन आसा तशेंच इवेत म्हणल्या भयणीच्या पुताचे काजर सगळे प्रोग्राम्स जेसिबाच्या भावांच्या घरांनी जावचे फंक्शन्स सोम्याच्या तान समर्पण दिवया. आणि आमकां कितले जाणां मागोंक सांगला एकल्यांक सोम्याच्या हातान भेटोवन दिवन मागया सगळ्या पिडेस्तांक सोम्याच्या हातान समर्पण दिवया. एका भावाचे कामाकडे फायनान्सच्या इश्यूंत फसयला त्या भावाक सोम्याच्या हातान भेटोवन दिवया. ती कंपनी भेटोवन दिवया. एका भयणीक आणि ताच्या संगात्यांक ताच्या विजाचे समस्या जाल्यात डॉक्युमेंट्स मिसिंग आसात तांकां पाठी वचो सांगते आसात कंपनी विशेष तरान परत एक पटी रिअप्लाय केला तांच्या हॉस्पिटलांत जावन सोम्याच्या हातान समर्पण दिवन मागया तांची देव तांची काकूळ करून दी म्हणून मागया. सांगात म्हणून येऊ तर 5 पटी घट्ट तरान दोनी हातो हिरबान रिपीट करया. एझेकिएल 36:27 म्हजो आत्मा तुमचे भितर घालतलो. तुम्ही म्हज्या कायद्या फर्मान श्रेष्ठ करतलो. म्हज्या आज्ञा तुम्ही पाविश्य करतलो. उलयता तो सर्वेस्पर. एझेकिएल 36:27 म्हजो आत्मा तुमचे भितर घालतलो. तुम्ही म्हज्या कायद्या फर्मान श्रेष्ठ करतलो. म्हज्या आज्ञा तुम्ही पाविश्य करतलो. उलयता तो सर्वेस्पर. एझेकिएल 36:27 म्हजो आत्मा तुमचे भितर घालतलो. तुम्ही म्हज्या कायद्या फर्मान श्रेष्ठ करतलो. म्हज्या आज्ञा तुम्ही पाविश्य करतलो. उलयता तो सर्वेस्पर.
Ezekiel 36:27 मुझ आत्मा तुमचे भीतर करतलो तुम्ही मुझ्या मला सर्व करतलो आज तुम्ही परीक्षा करतलो उलयतात सर्वेस्पर नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सगळ्यांचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सगळ्यांचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो महिमा बाप्पा कनी पुता कनी पवित्रत्म्या As it was in the beginning, now shall be world without end. Amen. दोन्ही हातांचे बरोबर या विशेष मागया तस देवाचं दैविकत्म आमका हर एकल्या हनहण करून दे आजच्या दिवसा आमका सलन करून दे नुसतं हर एकल्या हे सगळं दिस मागणं ऐकतात युट्यूबाचेर कोण जॉईन जातात या पहिल्या पटी कोण आमचे मागणे जॉईन जातात आज कितले जणांचे बर्थडेज एनिव्हर्सरीज असतात आज कोणाचे इंटरव्ह्यूज असा कोणाची सर्जरी असा कोणाचे रिपोर्ट मेडिकल रिपोर्ट येऊन असा विशेष कोण पॉइंट रस्त्यार वाऱ्यार उदकार पॉइंट करतात विशेष तांकां सुम्याच्या हातान समर्पण देऊन आज सांगात त्या स्तुती करूया हालेलुया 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 राइना जान्ना जानिक विजय हिल्डा लीना मेल्विन शरल सोनल टेरेजा निर्मला निवान मारिया फेराओ आरोन डेरिल मेरी जसिंता हेनरी जेन अनोरा बेनेडिक्टा एंडी विक्टर जॉइस जेनेसिया जिशल सिंड्रेला जेम्स माइकल जूलियट स्टेफानी जेसन लीना वॉस लेनोन निशा लेनविल नोरा फ्लोरिन लुसिटा रूथ रेयस आग्नेलो हेनरी मार्गरेट रिस्टन मिल्बर्न नॅन्सी लोबो सविता अनिल ग्लोरिया स्टीफन आणि कुटुंब सिरिल लोबो सिल्विया सन्सिया ॲरन ऑस्टिन विश्वास रीना अरुण टेरेजा काश्मीर ट्रॅव्हल देवा हरियक तुझ्या भुरग्यांक समापिता सुदैवी कत्म तांकां सलन भरून दी संभाळ धरून दी तांच्या जिवितान हरियक खंयच्या वेळार तुवें दिजे तुका कळीत आसा देवा सगळे कितें राखते आसत कितें मग्न करत तू सगळे कळीत आसा तुझ्या सगळ्या वेळार सगळे तांच्या खातीर उक्ते जावं दी तुझे महिमे पासत तुझ्या एकल्याचे महिमे पासत आमेन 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 नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सवय आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो मरणाच्या वेळार आमेन महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या प्रेज द लॉर्ड आज सांजेर विशेष तर आज ब्रेस सर आमची मागण्या जमत ना आज सांज जुजेचे फेस्त आज मे 1 तारीख आज फेस्त मीस आसतले इगर्जेंत विशेष सरान तुमकां सगळ्यांक वत्तायच्या पोण्याचो चड आनी चड जाणा ह्या मिसाक हजर जाया आनी तशेंच 6:30 मीस कोंगण्यांत हॉली फॅमिली हॉलांत मीस आसतले विशेष तरान कोंकणी कम्युनिटी मांडून हाडटा कोंकणी कमिटी तशेंच विशेष तरान आज जावन ह्यो म्हयनो मरयेक समर्पण दिल्लो म्हयनो विशेष तरान जाल्ल्यातले आमी तेर्स भक्तीपणादार या जाल्ल्यातले तेर्स आमी करया विशेष तरान ह्या दिसांनी आमी मागया पाप साहेबाच्या इलेक्शनाचे कॉन्क्लेव मेच्या 7 तारीख सुरू जावचे आसा विशेष तरान त्या इराद्या पासत तशेंच पेंतेकोस्ताचे तयारेर आमी आसा विशेष तरान ह्या इराद्या पासत मागया तशेंच समर्पण दिवन मागया आमच्या हर एका इराद्या पासत ह्या जमाती पासत फाल्यांच्या दिसा सकाळी सक्रामेंताचे आराधन आसतले विशेष तरान ह्या इराद्या पासत मागया चड आनी चड लोक तुम्ही जॉईन जाया ही लिंक हेरांक तुम्ही धाडा हेरांक तुम्ही शेअर करा देव तुमकां हर एकल्या आशिर्वादांनी